अरे राम जी बनौले बाड़े कौन माटी सन के लागेलू तू परिजन नीला आसमान के। अरे राम जी बनौले बाड़े कौन माटी सन के लागेलू तू परिजन नीला आसमान के। अरे कातिल भइल मुस्कनिया बा, कातिल भइल मुस्कनिया बा। अरे पोरे पोरे निखरल जवनिया बा, आ कमर तोहार बाँस के कइनिया बा। अरे पोरे पोरे निखरल जवनिया बा, कमर तोहार बाँस के कइनिया बा। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जा। और आशा बा, मन में विश्वास रहेला, उल्लास रहेला ये भैया कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी ये भैया। आप लोग अपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जा, काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमरा ऊपर चाहिए भैया। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही बढ़िया सॉन्ग, जे कि ई सॉन्ग कहीं भी रउआ सब बजा सकतनी जा। ई रोमांटिक सॉन्ग लोकगीत बाटे भैया। तो भैया हो, आशा ना विश्वास बा, श्रद्धा बा कि अगर इस सॉन्ग के, ई गाना के न रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के, अच्छा से स्टूडियो में गायकी क के रिकॉर्ड कर देतानी ये भैया, तो हमरा पूर्ण विश्वास बा कि आप लोग के बीच में इस सॉन्ग जरूर बाजी, ई गाना जरूर बाजी ये भैया। जी भैया, रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे ये भैया। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूरे दबा लीजिए भैया। काहे से कि रउआ सब अगर घंटी के बेल आइकन दबा ले तो कौनो भी वीडियो हम अपना चैनल से छोड़तानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मोबाइल पर पहुँच जाइए भैया। तो हमार चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूरे दबा लीजा। तो आई जा हमनी के चलल जाओ अपन मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बाटे, कौना भाव में कैसे गावे के बाटे भैया, आई जा हमनी के सुनल जाए। कहे के भाव बा, अरे राम जी बनौले बाड़े कौन माटी सन के, आ लागेलू तू परिजन नीला आसमान के। अरे राम जी बनौले बाड़े कौन माटी सन के, लागेलू तू परिजन नीला आसमान के। अरे कातिल भइल मुस्कनिया बा, कातिल भइल मुस्कनिया बा। अरे पोरे पोरे निखरल जवनिया बा, आ कमर तोहार बाँस के कइनिया बा। अरे पोरे पोरे निखरल जवनिया बा, कमर तोहार बाँस के कइनिया बा। तो भैया हो, अगर ई मेटर अच्छा लागता, गाना मस्त लागता, अगर फुल सॉन्ग रउआ सब चाहतानी तो मोबाइल के स्क्रीन पर हमार नंबर बाटे, और नंबर नोट भी कर लीजा, 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा हमारे भैया, 98 350 77 203।
तो आप लोग फुल सॉन्ग लेबे खातिर जरूर कॉल करी जा। कॉल कइला पर बहुत ही कम से कम चार्ज में सॉन्ग गाना मिल जाई, तो ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच।